अस्सलाम वालेकुम सभिनी खे भली कार कयां थी मुंहिंजे यूट्यूब चैनल सादिया चन्ना ऑफिशियल ते मुंहिंजो प्यारो भाउ बिलावल खोखर मूंसां गॾु आहे ऐं हींअर असां मौजूदु आहियूं पापनगर जी सीट ते। अस्सलाम वालेकुम बिलावल भाई, कीअं आहियो? ख़ुशि आहियो? तबियत सही आहे? जी अल्लाह जा करम ऐं जेको आहे तव्हां सां हिन वक़्तु सेट ते मौजूदु आहियूं पापनगर ते। इहा मुंहिंजी ख़ुशि नसीबी आहे, मां तव्हां सां गॾु आहियां। आमीन आमीन। शाद आबाद हुजो, तव्हां सां कमु कंदे मज़ो अचे थो ऐं आपा सां बि ज़ाहिर आहे तव्हांखे ॾिसंदा आहियूं त आपा यादि अची वेंदी आहे। असको त हू विसरण जहिड़ी शइ शख़्सियत ई कोन हुई। बहरहाल अव्हां सां कमु कंदे ॾाढो मज़ो थो अचे। तव्हां बहितरीनु आर्टिस्ट आहे सादिया, नो डाउट, इन करे जो को मुंहिंजे साम्हूं बीठी आहे, मां इन करे तारीफ़ थो कयां। थैंक यू सो मच, थैंक यू। प्लस तव्हांखे आबाद रखे। ऐं मुंहिंजे यूट्यूब चैनल जे लाइ छा चवंदो? यूट्यूब चैनल ते इहो मां चवंदुसि सादिया जो यूट्यूब आहे, उनखे लाइक कयो, फॉलो कयो, शेयर कयो, महिरबानी, लख करोड़ लख लाइक। थैंक यू सो मच, थैंक यू सो मच बिलावल भाई। बिलावल भाई सां तव्हां मिलियो, हुननि सां ॻाल्हि ॿोल थी, वक़्फ़े सां गॾु वरी असां ॿियनि बि आर्टिस्टनि सां गॾु मिलंदासीं ऐं तव्हांखे मां पंहिंजी पूरी टीम पापनगर जी टीम सां मिलाईंदमि। तेसिताईं मोकिलायां थी। अल्लाह हाफ़िज़, बाय बाय।